हा। हे बापून जातानी 12, हा, म्हणजे तिसरं वरस। तिसरं वरस वेगोच आणि तिसर पुण्यतिथी। शाबास। म्हणानो म्हणजे ई भाग्यवंताच्या घरी भजन पूजन। वा वा। तिथे आहे ई वात रघुनंदन। म्हणजे सहजासहजी विये करणं असं काही शक्य छेनी। वा वा। जत समजा जेन जेरेलार पुटेलार याडी बापेर साधू संतेर जेलार जेन प्रसाद कच, जेन समजा वरो हात कच, वा वा। जेन आशीर्वाद कच, वा। वशी वाते जेरे लार छ। तो वोनून सद्बुद्धी घालच भगवान की बाबा इथून कळणो छ, ई कार्य करेशिवाय वो सद्गती मळेवाळा छे। तो वोरे सारू हमारो प्रेमी भगवान ऊ एक आतुरतेती केला गो बा, म एक मार गरिबी माईती एक जे मन घडत को म कररो छूं। हा, हा। तो येरे सारू तम सेवेन मार जे प्रेमी छो, वो सेवेन हाजर वेजाव। शाबास। तो वो एके हाकेर सेवेन हाजर वेगेचा। हा। आणि आचे तराती कार्यक्रम चालरो छ। हमारो ज्येष्ठ गावण्या हमारो शिवदास बापू ऊ सुद्धा आचे तराती आज देखो ओतरा वेताणीन समजा वो वाणीती आचे तराती ऊ सणायो, अमृत वाणी आज फार काढन दकाळो आणि ओर्यांग हमारो भारतेर माई निस्ता हम महाराष्ट्र पुरताच केरेचा, पण अखिल भारतीय छ ऊ। हा, वा। प्रेमदास बापून जे धुन द्याळ मनक्या म्हणजे यात्रा काही साधा आणि सोपा छेनी। छेनी, छेनी। तो आपण समजा कुरत पंढरपुरेम गे कतो चंद्रभागा आई सेन रोजरच पाटरच। हाव। जेती वो पंढरपुरेर लोक चंद्रभागान किंमत देईनी। हा, हा। पच, हा, आपण एवढी ती सेन जे जावाचा, हा, म्हणजे गामोगामेती सेन गोळा वेन जावाचा। हा। तो हो, नियर my जाता आणि चंद्रभागा आंघोळी करे छे होटो आवानी। कारण वो चंद्रभागान वतरा शुद्ध समजाता। वा। पंढरपुरेवाळा समजेन। पवित्र। जो हमारो भाई आज महाराष्ट्र माई समजा आजवर वो वेगो, आजू समजा वोर पूर्ण विराम करना को वोर कार्यक्रम तरी पण कधीतरी आवच मानेती आणि चार कोळ खावच, चार वाते बोल जावच। आणि ये वाते वो समाजेर माई लार वोनूर लार लार हम भजन बोलेरो प्रयत्न कररेचा। तो म सेन आयो ए मार बेटी मंडळीन। हा, हमारो प्रेमी कळजे कनेरो तो उत्तम मुकादम ओर सावती आंगाड्या भजन बोलेर आंगाड्या पिसा। तो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै गुरुवे नमः। ध्यानमूल गुरुमूर्ती, पूजामूल गुरुपद, मंत्रमूल गुरुवाक्य, मोक्षमूल गुरु कृपा। सद्गुरु सच्चिदानंद महाराज की जय। थाळी नंगारा वाजाऊ रे चाल, थाळी नंगारा वाजाऊ रे चाल। ए नया मारी लंगद पार, थाळी नंगारा। थाळी नंगारा वाजाऊ रे पार। ए नया मारी लंगद रे पार, थाळी नंगारा। थाळी नंगारा वाजाऊ रे पार। मारी नैया लंगद रे पार। ए, थाळी नंगारा वाजाऊ रे पार। मारी नैया लंगद रे पार, थाळी नंगारा। थाळी नंगारा वाजाऊ रे तार। मारी नैया लंगद रे पार। आहा। थाळी नंगारा वाजाऊ रे चाल। मारी नैया लंगद रे पार। नैया मारी लंगद पार। वा, वा, वा। मोठो कोम। हा। थाळी नंगारा वाजाऊ रे चाल। मारी नैया लंगद पार, थाळी नंगारा। नंगारा वाजाऊ रे तार। ए नैया लंगद रे, ओ, रानी रे। ए, तरती को राम बापू गौवा चरायो, बापू धेनु चरायो। ए बाला गोपालेन कन बलायो, वीरा कन बलायो। ए अंगारा मा भरो रे लाल। थाळी नंगारा वाजाऊ रे चाल। वा, वा। थाळी नंगारा वाजाऊ रे चाल। नैया मारी लंगद पार, थाळी नंगारा। ओहो नंगारा, ओहो नंगारा। ये गवा लेताणी जना 11 वर्षेर माई हातेम लकडी लेताणी बापूर गवा चराय लागो। वा, 11 वर्षेर उमरे माई चरायो। हा, हा। 11 वर्षेर उमरेम चरायो बापू। वा, वा। जना सेन बालगोपालेन सोबत लेन खाणो खरान सारी वाते सुरुवात किदो, सुरुवात। किदो। काळी नंगाराव जाऊ रे ता, नया मारी लंगाद पाताळी नंगारा। ओ हो नंगारा, काळी नंगाराव जाऊ रे ता। ए नया मारी लंगाद ए खडकेरो देख बापू नंगाराव जायो, हीरा नंगाराव जायो। लकडारी देख उत ताळी वजायो, भिया ताळी वजायो। तारे लिंबू मा भरे रे ता। हमारे नंगारा वजाऊ रे ता। आहा, पत्रात कोनी बापू, बापू वो जेना आपणा नंगारा वजारे ता, ई जे समाजेम नंगारा वाजरो चा बेताणी। हाव। जणू बापू खडकेरो नंगारा वजायो। हा। पता भानू खडकेरो किया तो कु किया? कु किया? अब काई काई लोक माने नी, माने नी। बापू खडकेरो नंगारा वजायो। वा, कु वजाई? ई वात काई थी? वा, महाराज लोक बावतळ घेत खरं। हा, खरोच। अब संत तुकोबारा के लागो। हाव। रेड्या मुखी वेद बोलिला। बोलिला। काई के लागो? हाव। अब रेड्या म्हणजे काई, एक हाल्या। हाल्या। म्हणजे हाल्या येत बोलिये काई? बोले नी। बोलेवाळो कोनी। हा। पण हाल्या सरीक मातेर। वा। ये मनक्या, हा। अज्ञान मनक्या, वोनून वेद बोलायो। शाबास। तो भगवान आपणो सेवालाल मोतीवाळा खडकेरो नंगारा वजायो। वा। खडकेरो नंगारा। वजायो। म्हणजे हम खडके सरीक मातेर रा नी। हा, वा, हा, वा। हम कुसे मातेर रा? खडके सरीक। करडे ठट रा, हा। हा, वा। हमार माथा काम करतो तो कोनी। कोनी, बापू, कोनी। वो भाषाम के लागो। हा, वा। खडकेरो नंगारा वजायो। वजायो। पण ये खडके हे ते, ये खडकच वेते हा। हाव, हाव। पण भाटा वेते। हाव। ये भाटार माई सब काई वाते भरना तो गुनियाम लादिनो। गुनियाम लादिनो। आणि ये वाते वो सक्सेस करन दखाय करन खडकेरो नंगारा वजाय, नंगारा। वजाओ। काळी नंगारा वजाऊ रे ता। काळी नंगारा वजाऊ रे ता। नया मारी लंगाद पाताळी नंगारा। ओ नंगारा, काळी नंगारा वजाऊ रे ता। ए नया मारी लंगाद पाताळी रे। ए नरेरी नार देख बापू बणायो, मारो लाल बणायो। ए जादू कोरेन मोरी जादू देखायो, मोरी जागा देखायो। मारी लंगाद पाताळी नंगारा, ओ हो नंगारा, पाताळी नंगारा वजाऊ रे ता। मारी लंगाद पाताळी रे। हा, नरेरी नार बणायो। हाव, हाव। चिंगरेर चिंगरी बणायो। हाव। पछावी हमार सेवालाल महाराज खेतीच कमी छे। छेनी, छेनी। खेती कमी छेनी। छेनी। पण हमारे काई वेरो छ? काई? हमार काई आजे काई सेवालाल छेनी काई? छेनी। आज बी सेवालाल छ। छ। पण सेवालाल कसे छ? कसे? म्हणजे बाप कत वात मानरोच काई बेटा? हा, हा, कोनी। मग सेवालाल रिये काई? हा, हा। विचारधारा सरीक चालेरो। वा, वा, वा। 10 विचारधारा आज दसरो, लारे 10 वर्षरो काळ देखो वेगळो र। याडी बापेन आचे तराती दिटे लारेर काळे। हा, वा। आजेर काळे याडी बापेन खतरो समज रे माय बाप। हा, हा। तीन मजली जरी माडी हवेली वेणू, हा, हा। तो बापेन जागा कोटामच छ। छ, छ, छ। याडीन जागा कोटामच छ। कारण का हमार पामणा वाळत करता ही भरण गाळ करो। हा, हा। थुकन गाळ करो। हा। रघुनाथ, हा, रघुनाथ प्रभु जाधव, वो भाऊ साहेब 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा, वा। हरी नगारा वजाऊ रे दा। ए हमारी दादा पास हरी नगारा, ओ हो नगारा, हरी नगारा वजाऊ रे ता। ए हमारी लगा दा पारानी रे। बापू वतराज काम कोनी कीदो। हा, हा। बरं नंदी दारी ओ नंदीना महापूर र। वा। कोण आखा तांडो लादन पर जायर र। हाव। तो बापू दोई जोडी नंदी वेगी हो। हाव। पण हमारो माऊली काई कमी र काई? कमी र काई नु? पण आज हमारो, आज सेवालाल छ। हाव। आज म कोनी केरो, आता तो छच बा। छ, छ। सेवालाल छ। छ। असे कसे वेगे गोरूर लाल, असे कसे वेगे गोरूर लाल, बाप हाक मार बेटा आंग चाल। वा, वा। बाप हाक मार बेटा आंग चाल। असे कसे वेगे गोरूर लाल। असे कसे वेगे गोरूर लाल, बेटा हाक मार बे आंग चाल। ए बाप हाक मार बेटा आंग चाल। हमार गोरू आज बी सेवालाल छ। हा, वा। आज बी लाल छ। हा। पण जना, हा। 11 वर्षे म बापेर लकडी बेटा वटायो। वटायो, वटायो। खोटो बोले कोनी रे, खोटो बोले अधिकार ना रे। कोनी। मोटो भाई आगोन जर तमाकू खावतो रे, तो ये बापू वरून मालम छ। मोटो भाई जर दकागोन तमाकू जर हाते पर ये तो फटोडको वेटे फेक देवतो तो। मार भाई आगो जागेत कर नु फेक दा। हा, बापेन केरेच बा, मा सारू दशेक मसळ। अन बाप मसळ निता। हा। अरे वागा। हाओ। हो निता मसळे कोनी मांगरो रा। हा, हा। एक बाटली बाप जको बेटा कंती मंगा आतन दो ये। हा, चेस, चेस करा, चेस करा। पण सेवारो लाल आज कतरी है। पण हम सेवा सारू काई, हा, काई करेवा? काई, काई। हम सेवार निस्ता नाम लेवा था, हम कना नाम लेवा था? कना? भर, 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 भर पत्थर पड़ेन लग जाय, वाळ फुटेन लग जाय, पाणी बद, बद पड़ेन लग जाय। वाह, वाह। अन टाळ मोतीवाळा आजो सेवालाल बापू, हा। एक गादीवाळा आज आणू लागत, कारण का हम आप संकट छ। अच्छा, अच्छा। अन संकट नियम वेगो, निरसन वेगो, पाणी बंद वेगो, वाळ बंद वेगी तो। हाव। सेवालाल, कोण सेवालाल, काई बंद पडत होती। हाव। आज आमच्या अंगात आहे ताप तोवर देव आमचा बाप. वा। अंगातली गेली ताप आम्ही देवाचा देवाचे बाप, बापाचे। बाप। मनेना रोके वासनाला रोवेरी रे। मनेना रोको रे वासनाला रोवेरी रे। मनेना रोको रे वासनाला रोवेरी रे। हा, हमारो प्रेमी भगवान, वर्षामुती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारो समधी विठ्ठल चव्हाण, वा, वा। बरोबर छे? तो वनु सामुती 51 रुपया, धन्यवाद। हानुच काई? ठीक आहे, नाही बापू, मग काई बळजबरी दिली। मनेना रोको रे। वासनाला रोवेरी रे। मनेना रोको। वासनाला रोवेरी रे। ए चार दनेरी भराई हाट, हरी नामेरी बांधले सपोट, सखी माटी रे फुट जाय माट, ए आवी शेर एक वे जाय ताट, कोई छेई तायात तारो रे। कोई छेई आता तारो रे। मनेना रोको। हा, मनेना रोको। हा, करताई साधु संत कर येला मत करो रे। हा। कारण आपण आज जे काही एवढी लोक छ हे, हा, हा, जे काही लोक छ, नाम काही? शाबास। युवराज? हा, युवराज किसन जाधव, वो भाऊ सामती 11 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। आजो पटको। तो, हा, हा। हा, साधु संत केमेले छ। वा, वा। प्रेमा विना भजन, नाका विना मोती। अर्था विना पोथी वाचू नये। काई छ रे, हमने प्रेम जर, हा, प्रेमेती भजन जर गारे हो तो जीव तोडन, जेव्हा बेंबीचा देठ तुटे, हा, तेव्हा सखा विठ्ठल भेटे। भेटे, करण भेटे, भेटे। हा, करण मा बापा हो। हो। हा, एवढी जण आवती, या तू वरती आलो, पटड कोशी, वरती डिग्री, हा, तू वरती डिग्री आहे नी। संतोष, तू वरती डिग्री आहे। हा, समजा। हा, बोल, हा, बोल। हा। चल, बोल, बोल तू। मने ना रोको रे आवाज ना लारो। मने ना रोको। ए, चार दनेरी बरावात। हरी नामेरी बांधल पोट। कधी माटीरो फूट जाय माट। अन एक दन आवशे देवाळो साट। बोल, बोल। कोई छे आता तारो रे। कोई छे आता तारो रे। आता साधू संत केमेले, ई चार दनेरी मायार हाट छ। हा। हरी नामेर आता दकान छ, वो दकाने माईती माल आपणेन सोबत ले जायच। हा। ओर पोट बांध लेर छ। हा। कची मटीरो एक दन ई माट फुटे वाळो छ, आपणेन मालम छ। हा, हा। पण आयुष्य एक दन साथ दे वाळो छ, एक दन चुकली मारे वाळो छ। हा। कोई छे ई आता तारो रा। ए, मने ना रो। ए, कई जनमेरी लारो लेरी। सवराई तिरी तोड़ फेराई फेरी। एक दन ऊ इंडिया डोरी डोरी। शेवटे ना दे बस। मने ना रोको। हा, कारण मने ना रोको, ई वासना लारो लेरी, वासना लारो। कई जन्मेरी लेरी लारो। हा। कई जन्मेरी लेरी लारो, 84 रो तोन फेराई फेरो। हा। एक दन मोरी, तोन एक दन डोरी, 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 डोरी हिंडरी छ। हा। शेवटेन हाते पारे तुरी। काई छे, आपण शेवट काई ले जावा छा? काई ले जावा छे नी, कारण साधू संत के, गुरुदेव केरो ई वासना रोको, वासना। मने ना रोको रे आवाज ना। मने ना रोको। ए साधु संत शिकाये ज्ञान। ए, बोला, बोला। अन वासना रो वती वत दानो दान। हा, हा। ए पत माई समाजे मा मान। हा। काम क्रोध जावे जाए दानो दान। हा, हा, हा। वन वो ना रोको आवाज ना लारो रे जा। मने ना रोको रे आवाज ना लारो रे जा। हा, कारण साधु संत शिकाये ज्ञान। वासना होती वेदावत दानो दान। नाम जर हमार बापून मालम छ, हे बापू बेटे दोनून मालम छ। हा। नाम जर संत, जेन सद्गुरु कंती नाम मळगो छ नी, हा। तो वो वासना ऑटोमॅटिक दानो दान वेजाव। हा। ओर वासना म्हणजे मन स्थिर वेजाच, हा। चित्त स्थिर वेजाच। हा। पण अंतर पटेर माई नाम गो चालू वेजावच, जन पत वो वासना कमी वेजा, कमी। वेजा। मने ना रोको रे आवाज ना। अन साधु संत शिकावा ज्ञान। अन वासना होती वेजावा दानो दान। पत माई समाजे मा मान। काम क्रोध वेजाए दानो दान। अन वो ना रोको वासना लारो रे जा। मने ना रोको रे वासना के ई मन घणो लबाड छ। मन घणो चंचल छ, मन घणो विचित्र छ, मन वेगवान छ। हा। ई कना देखतू देखतू पल घडीम कत जाय ओर भरोसो छेनी। ये चित्तेन सुद्धा लार छोड जावच, शरीरेन तो छोडगो, छोडगो। वा। अब जता जता तम फरन आये तो वत देखो। ऊ मन आब जान डिगरी आवच, आपण नंजर पुजत काई भाऊ? पुजेवाळ छेनी। हा। पण ऊ फरन डिगरी आवच करता साधू संत के, ई मन घणो खराब छ। मन चंचल छ, मन मानेती मनेनी, मानेती मनेनी। पतीन सद्गुरु नामेर माई गुताताणी, नामेम गुताताणी, ओ नामेर डोरेती बांधताणीन, ये मनेन रोकेच, मनेन रोकेच। मनेन रोको वासना। ओन रोको रे। ए रावणेरी देख तुटगी मुंडी, दुर्योधनेरी फुटगी पिंडी, ई वासना मेरी मांडी, मोठे मोठे कीदे घर कुंडी। अन ओन देखो वासना। हा, करताई साधू छ, रावणेरी तुटगी पिंडी, मुंडी। रावणेर मुंडी तुटी होती, वासनाती। हा। रावणेरी तुटगी मुंडी, दुर्योधनेरी फुटगी पिंडी। हा वे। ई वासना मेळेर मांडी। हा। मेळेर मांडी, जिम जाय जिम पकड जा। हा। ई देखो वासना। हा। मोठे मोठेरी किदी घर कुंडी, हा। आते आते घरेम कुंड नाकी। हा। मुंडो काढेन जागा कोणते काढी करन साधू संत कचा। हा। ओन रोको रे। हा, हा। करतानी साधू संत के, हा। ए मनेन रोको, वासना लारो लेरी, वासना लारो। करन साधू संत के, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया। एक दाड आपणेन खायवाळो छी काळ, हा। करन साधू संत के, ऋषी मुनी the काळे जको वाट, वाटेनी वो जायेचा। बोला। वाटेन छेनी रे गाठ, हा। अमर बण जायेचा। ऋषी मुनी the काळे रे वाट। अमर बण। हा, तम किती घाबर रे छो काई? काई ना। कोई आज काई चढ उतार कर रे काई? कोनी। कोई काई बोलेनी, आज तम भजन बोलो। ऋषी मुनी the काळे जको वाट। हा। वाटेती वो जायेचा। बोल। वो वाटेन छेनी रे घाट, अमर बण जायेचा, अमर। ऋषी मुनी the काळे रे वाटेती वो जाये। वो वाटेन छेनी रे। ऋषी मुनी the काळे रे। ओ वाटेन। एन गुरु घरेरी आओ सीधी पिन नाथ, आओ सीधी पिन नाथ। कोण जायन बना मार्गात पाच वजी मार्गात पाच। आनंदे मा भरो रे काई तात। ओ वाटेन छेनी रे। ए ऋषी मुनी the काळे रे। ओ वाटेन। हा, कारण साधू संत के माय बापा, गुरु घरे राव सीधी पिले नाच। नाचणो। नामेर माई नाच रे मना। हा। नाच रे मना। हा। सद्गुरु नामात नाच। हा, हा। काई के बेले साधु संत वन पुरावत। हा। नाच रे मना सद्गुरु नामात नाच। हा। कारण साधु संत के। हा। गुरु घरेरी आव सीधी पिले नाच, आव सीधी पिले नाच। अरे तोन जायन बडा मार्ग तपास, बडा मार्ग तपास। आई ओमा भरो रे सा। हा, कारण साधु संत के बापा, हे गुरु नामेर माई जे काही औषधी छ, हे औषधी पिले रे हा संत संगतेम ना, संत जनाबाई ऊच काम कीधी, हा। मीराबाई ऊच कीधी, हे साधु संत से काम ऊच कीधे, हा। नाम लेतू लेतू नाचे संतेर मेळे। हा बा। हा, जन देखो नी मीराबाई तो कतरा हाल वेगे रे। हा बा। अतरा हाल वेगे, अतरा हाल वेगे, हा। नाम लेतू ना वो तारी काय वेळ वेगी काय? पूर्ण करना के। ऋषी मुनी दकाळे रे वा। वाटे दिवो।